दोस्तो अॼु असां इहो मौज़ू आहे ग्रामर छा आहे अॼु हिन मौज़ूअ में जेके ॻाल्हियूं सम्झंदासीं सभ खां पहिरियों त ग्रामर छा आहे ऐं ग्रामर लफ़्ज़ जो बुनियादु जेको आहे उहो छा आहे ऐं ग्रामर जी अहमियत कहिड़ी आहे छा ग्रामर खां सवाइ ॿोली ज़िंदा रही सघे थी ऐं दुनिया जो क़दीम तरीन ग्रामर कहिड़ी ॿोली में लिखियो हुयो ऐं सिंधी ग्रामर जी जेकी मुख़्तसरु इर्तिक़ाई तारीख़ आहे अॼु असीं हिन लेक्चर में

ऐं अरबी फारसीअ में सिर्फ़ु न ऐं अंग्रेजीअ में हिन खे ग्रामर चवंदा आहियूं जंहिंजी माना आहे लॉ ऑफ लैंग्वेज माना लिखण जो कानून लिखण जो फन या उसूल ज़ाब्तो तौर तरीक़ो मेथड या जंहिंजे ज़रिए ॿोलीअ खे असीं बहितर नमूने सां लिखी पढ़ी ॻाल्हाए ग्रामर खे ॿोलीअ जी जेकी साइंस बि चयो वञे थो तरह सां ईअं चइजे त ॿोलीअ जे क़ानून खे असीं ग्रामर चवंदा हर ॿोलीअ जी उचारणु ॻाल्हाइणु लिखणु पढ़णु या उन मुतालिक़ मालूमाति हासिलु करण लाइ उनजे क़ाइदनि क़ानून सम्झण जी ज़रूरत महसूसु थींदी आहे छो त उनखां सवाइ ॿोली जी सुञाणप न थी सघंदी आहे न वरी ॿोलीअ खे सिखी सघिबो आहे हर ॿोलीअ खे पंहिंजी तंज़ीम थिए थी ऑर्गनाइज़ेशन निकिरी थिए थी ऐं ॿोलीअ जी उन तंज़ीम अमली सट्रा लफ़्ज़नि जी मुक़ररु आहे या ज़बान जी अमली निज़ाम जे अभ्यास ऐं इल्म खे असीं ग्रामर चवंदा आहियूं ॿोली इहे सम्झणु खपे त ग्रामर खां अॻु में ॿोली जो हुजण या मौजूदगी ज़रूरु हूंदी आहे ऐं ॿोली अॻु मौजूदु हूंदी त किन उसूलनि ऐं क़ाइदनि मुजा मूजिब जेकी आहे उनखे असीं ॻाल्हाईंदासीं या लिखंदासीं ऐं पढ़ंदासीं ग्रामर उन्हनि उसूलनि ऐं क़ायदनि खे चइबो आहे ऐं जेके फितरी तौर ते उनखे कंहिं ख़ासि रूप ॾींदा आहिनि जिन ते उहा ॿोली ॿिठलु हूंदी आहे ग्रामर असल में फितिरी ॿोली जे क़ाइदनि खे सम्झण लाइ लिखिया वेंदा आहिनि जिन जी मदद सां न सिर्फ़ु ॿोली जे बुनियाद ॿोलीअ जे ख़ानदान ऐं उन जी, जी, जी तारीख़ जो जेको पतो लॻाए सघिबो आहे बल्कि उहो ॿोली सिखण लाइ बि रनमाई कंदा आहिनि ग्रामर जे तजुर्बे सां ॿोली जी तकलीफ़ी सघ जेकी आहे सम्झी बि सघिजे थी ऐं उनखे वधाए बि सघिजे थो ऐं बहितर पेश बि करे सघिजे थो ग्रामर खे आम तरह सां जेकी आहे उहा लफ़्ज़नि जी जोड़ जेका इल्म सर्फ़ मोनो मोरफालॉजी जंहिंखे चइ

ऐं जेके हिन वक़्ति आहिनि उहे सत हज़ार ॿोलियूं लिखियूं पढ़ियूं ऐं ॻाल्हाइयूं वञनि थियूं उन्हनि मां टेटीह सौ ॿोलियूं अहिड़ियूं आहिनि जिन खे पंहिंजो स्क्रिप्ट माना लिपी न आहे जिन ॿोलियुनि खे लिपी न आहे ऐं उन तरी सूरत न आहे त यकीन उन वटि ग्रामर बि न हूंदो ऐं ग्रामर बि उन ॿोली जे थींदो आहे जेका तरी सूरत पाण वटि रखंदी आहे बाक़ी दुनिया जी सतटीह सौ ॿोलियूं अहिड़ियूं आहिनि जिन वटि स्क्रिप्ट आहिनि उन्हनि मां बि दुनिया जो दुन। तमामु दुन। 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 थोरी ॿोलियूं आहिनि जिन खे पंहिंजो ग्रामर आहे ग्रामर जेको ॿोलीअ जे क़ानून ज़ाब्तनि खे सम्झाइण में बुनियादी अहमियत रखे थो ऐं दुनिया जी तमामु थोरी ॿोलियूं आहिनि जिन खे पंहिंजो ग्रामर आहे सिंधी ॿोली दुनिया जी उन्हनि तरक़ी याफ़्ता ॿोलियुनि मां हिकु आहे जंहिंखे पंहिंजो ग्रामर बि आहे पंहिंजा क़ानून बि आहिनि पंहिंजो ज़ाब्तो बि आहे ऐं जेको ॿोलीअ खे सही ॻाल्हाइणु सही समुझणु उन तल्फ जी अदायगी जुमिलनि जी बनावट उन्हनि जी तरकीब उनजो मुज़कर मॉन्स छा हूंदो हुओ شاوندو जमो छा हूंदो सिफ़त ऐं मुसूफ़ जी सुञाणप लाइ बहितरीन रणमाय करण लाइ सिंधी ॿोलीअ खे ग्रामर हिकिड़ो मौजूदु आहे दुनिया जे ॿियनि ॿोलियुनि वांगुरु सिंधी ॿोलीअ जो ग्रामर बि उन वक़्त खां ई मौजूदु आहे जॾहिं खां उहा ॿोली तारीफ़ सूरत अख़्तियारु कई आहे वक़्त सां गॾु जीअं ॿोलीअ में बदलाव ईंदो रहंदो आहे ईअं ग्रामर में बि तब्दीली ईंदी रहंदी आहे छाकाणि त दुनिया जो हिकिड़ो बुनियादी उसूलु आहे त बकासिर तबदीली हूंदी आहे ऐं शयूं वक़्त सां गॾु तब्दील थींदियूं रहंदियूं आहिनि ॿोलियूं बि पाण तब पाण में तब्दीली आणींदियूं रहंदियूं आहिनि त जीअं ॿोली में तब्दीली ईंदी उन जो मतिलबु त ग्रामर में बि उनजी उन कानून कारिद क़ायदनि में बि तबदीली ईंदी रहंदी आहे ग्रामर जी उन वक़्तु वधीक ज़रूरत महसूसु थींदी आहे असांखे जंहिंखे तारीफ़ सूरत में आणींदा आहियूं जेसिताईं ॿोलीअ जा क़ायदा न ईंदा तेसिताईं हुन में बहितर नमूने सां इज़ार बि न इज़ार बि न करे सघिबो हर ॿोलीअ जो बुनियादु हुनजे बुनियादी अखरनि जेके अल्फाबेटिक आयोटा चइबो आहे उन ते मौजूदु हूंदी आहे उनखां असां ॿोली सम्झणु ऐं पढ़णु मुश्किलु हूंदो आहे सिंधी ॿोलीअ जी जेका मौजूदा आयोटा आहे उन में कुलु ॿावंजाहु अख़र आहिनि उन अख़रनि जो मौजूदु जेको आहे या बानी अलामा अबोलर सिंधी ठटवीअ खे सम्झो वञे थो ऐं इन खां अॻु में जेकी जेकी सिंधी ॿोलीअ जा वरी मुख़्तलिफ़ स्क्रिप्ट हुआ लिखतू हुयूं उहे सत्रहं स्क्रिप्ट हुआ जंहिंमें देवनागरी गुरमुखी ऐं ॿी खोड़ सत्रहं जेके आहे उनजा स्क्रिप्ट मौजूदु आहे पर हीअ मौजूदा जेको स्क्रिप्ट आहे जेके अरबीस में चऊं था, था पिया उनजो बानी जेके आहे सिंधी ठटवीअ खे सम्झो वञे थो उन्हनि ॿावंजाहु अख़रनि मां कुझु अखरा आहिनि जेके अरबी फारसी उर्दू सां मुश्तरक बाक़ी जेके सिंधी ॿोलीअ जा नज सिंधी जेके अखरा आहिनि उन्हनि मां वरी कई अखरेड़ा आहिनि जेके ॿे निड़ा वरी अखर आहिनि जिनि हिकड़ी बुनियादी रिसर्च आई आहे त फ़क़ति सिंधी ॿोली ॻाल्हाईंदड़ या उहा ॿोली शुरू खां पढ़ंदड़ ई अदा करे सघे थो ॿी ॿोली यार उन खे सही उचार सां उनखे अदा करण में उनखे मुश्किल बेद मुश्किल मुश्किलात महसूसु थींदी या मुश्किल नमूने सां उहो तल्फ़ अदा करे सघंदो छाकाणि त हीअ बुनियादी जेकी ॿोलीअ जा जेकी पंज अखर आहिनि ॿि नि उहे आहिनि जेके ॿियो ॿोली ॻाल्हाईंदड़ हिन सही नमूने सां अदा पीने पीने न करे सघंदो तारीख़ में उहो तसरु मुरवज आहे त लातनी ॿोली दुनिया जी पहिरीं ॿोली आहे जंहिंमें पहिरियों पहिरें ग्रामर ठयो ऐं ॿोलीअ जा क़ायदा क़ानून ठहिया ॿ ॿी सदीअ में कबल मसीह में यूनानि ग्रामर ठाहियो अरिड़हीं सदीअ में इंग्लैंड जे ग्रामर न वीसनि वरी अंग्रेज़ी ग्रामर खे जॾहिं तरतीब ॾिनो त हुन लातिनी ॿोलीअ जे उसूलनि तहत वरी उन ग्रामर खे पेश कयो पर असां जॾहिं तारीख़ जा खणूं था तो दुनिया की तारीख में पे ग्रामर सिंधी बोली में मिले तो जो चार सौ कबल मसीह अग में लिखो ये याद रखे तो लातनी बोली ग्रामर लिखा हो सौ कबल मसीह में लिखो सिंधी बोली ग्रामर लिख वो चार सौ कबल मसीह में पायान लिखो हो पाया वो प पिलोक पट जो तालुको कदीम सिंधु माथ्रे में शामिल हो पश्कलवाती गा गारा सा ऐं हिन जो ग्रामर असल में भाषा जो ग्रामर सम्झियो वियो या सॼो वेंदो हो जीअं त उहा भाषा उहा ॿोली विदनि में इस्तेमालु थींदी थी। उन करे संस्कृत जो ग्रामर सम्झियो वियो पर बोली जेके माहिर लैंग्वेज जा जेके माइर ख़्याल आहे त उहो सिंधी में ॻाल्हाईंदु ॿोलियुनि मां बुनियादी ॿोलियुनि मां हिकिड़ी हिकिड़ो बस आहे सिंधी ॿोली जेकी आहे उहा संस्कृत मां निकिती आहे या संस्कृत सिंधी ॿोलीअ मां पर उहो माना हिकिड़ो बस पंहिंजे जॻह ते हो हो, आए, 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 पर संस्कृत ॿोलीअ जो सिंधी ॿोलीअ सां तमामु घणो गहिरो ऐं विझड़ा पार ॻांढापो माना मौजूदु आहे ऐं इहो जेको पाणीअ हिकु ते जेको ग्रामर लिखियो हुयो चारि सौ कबील मसिहक़ में उहो ग्रामर संस्कृत ॿोलीअ जो आहे संस्कृत ॿोली लाइ चयो त सिंधी ॿोली जेकी आहे उहा भेण आहे माउ आहे या हुन दौर जा हमसर आहे ॾाढो हिकिड़ो बस पंहिंजे जॻह पर सम्झूं था त उहो सिंधी जो पहिरियों ग्रामर हो दुनिया जो पहिरियों ग्रामर आहे जेको सिंधी ॿोली में लिखियो जेको पाणी चारि सौ क़बल मसीम लिखियो ऐं पाणी जे ग्रामर ॿोलीअ जे शेद ऐं ॿोलीअ जे उसूलनि जे सेखारण में ऐं बुनियादी तरक़ीबी जुज़नि खे सम्झण में हिकिड़ी बुनियादी मदद कई ऐं पाणीअ ग्रामर मां ॿोलियुनि जी तक़ाबिली तारीख़ी मुताले जो करण जो हिकिड़ो रवाज़ु पियो ऐं उनखे जेको आहे कंपेटेटिव या तारीख़ हिस्टोरिकल ग्रामर पिणु चयो वञे थो ऐं सिंधी ॿोलीअ जीअं त अर्शद जी शाहकार ॿोलियुनि मां हिकु आहे पर सिंधी समाजी ऐं सियासी सुरताल अक्सर अहिड़ी न रहे जो सिंधी ॿोलीअ खे जेका घुरबल आहे ऐं तारीख़ी इज़त ऐं समाजी या सियासी ऐं सकाफ़ती इज़त मिली सघी हुजे जॾहिं अंग्रेज़नि जी हुकूमत क़ाइमु थी त हुननि सिंधीअ खे सरकारी ऑफिशल या तालिमी अकेडमिक ॿोलीअ जो दर्जो करार ॾिनो हुओ ऐं सिंधी ॿोलीअ जे मुख़्तलिफ़ रुखनि खे खां कमु शुरू कयो सिंधी ॿोलीअ जो ग्रामर आहे उहो अरिड़हं सौ सौ लिखणु शुरू कयो पर इन खां अॻु में जेकी सिंधी ॿोली जेका सरकारी ॿोली मुक़ररु थियण खां पोइ कैप्टन स्टेक जेकी आहे डिक्शनरी ऐं सिंधी ग्रामर छपाइण जी मंज़ूरी ॾिनी उनखां अॻु में जेका आहे वरी अंग्रेज़नि सिंधीअ जा ग्रामर बि जुड़ाया पर अवाइल में सिंधी ग्रामर जो पहिरियों किताब जेको हुओ पंडस उहो अरिड़हं सौ पंजटीह में लिखियो हुओ याद रखे तो अंग्रेजा बाजाबत जी, बाजा जी है हुकूमत जी वो अरह सौ टेतालीन में कई पर इन अग में जार्ज पर्नेस जैसे उन्नीस सौ पचटटी में ग्रामर के बुनियादी कम किया जैब बाद एफ डी रेम्स जो उन्हें ग्रामर से कम किया मिस्टर फाथन जो हुर जिता जोड़ा कैप्टन स्टेक हुन ट्रम्प सिंधी ग्रामर से बाक़ायदे कमक सदन ढो कम हु संस्कृत प्राकृत ग्रामर ग्रामर ग्राम ज ग्रामर अंग्रेजी फारसी जहा ग्रामर उन रवायतू जो मौजूद हुई उनके सामू रखी सिंधी बोली ग्रामर के उन्होंने तरतीब त्रामर के तरतीब दई अग्न आज तिंदी ग्रामर के बुनियाद वह तहकीक आक अंग्रेजन कई एन उनके बुनियाद संस्कृत बोली प्राकृत बोली ग्रामर आया उन्खा जिन सिन्धी में जिन ग्रामर से कम किया उन्हनि उमेद अली आहे करीम मोहम्मद हैदराबादी आहे अली कुली बेग आहे या आरे रंग आहे बीबी बीबी रासनाणी आहे नारूमल विस विसनवाणी आहे डॉक्टर ग़ुलाम अली अलाना अली बलोच मोहम्मद साले शाह वाहिद बख़ शेख आगा ताज मोहम्मद मेमून अब्दुल मज़ीद सिंधी मोहम्मद सिदीक़ मेमन समेत ॿिया खोड़ सतरा अहिड़ा माण्हू आहिनि जिन सिंधी ग्रामर ते कमु कयो आहे ऐं अञा बि हिन हिते सिंधी ग्रामर ते कमु करण जी वधीक ज़रूरत आहे ऐं छाकाणि त ग्रामर जी ज़रूरत तेसिताईं रहंदी जेसिताईं सिंधी ॿोली मौजूदु आहे ऐं जे ॿोली मौजूदु आहे त ॿोली जा क़ानून बि मौजूदु हूंदा उनजा ज़ाब्ता बि मौजूदु हूंदा उनजो मेथड बि मौजूदु हूंदो ऐं उन खे ऐं समुझाइण लाइ ग्रामर जी अहमियत पोइ बि रहंदी ऐं हमेशह रहणी आहे दोस्तो उमेदु त ई लेक्चर अवांखे पसंदि आयो तव्हां सभिनि दोस्तनि वरी महिरबानी